संगवारी हो, दौड़ धूप कर करके थक गए जी मैं। संगवारी हो, पहले पैसा नहीं। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। आज के डेट 27 तारीख, मैं रेडी हो गए फिर से ड्यूटी में जाए बर। यहाँ पर रोशनी के नवा बैग देख सकत हा, पहले ब्लॉग में अपन देखे छो। नया बैग मीशो से ऑर्डर कर रहे ना, दीपावली ऑफर दे हो एला मैं। हाँ। तो चलो हम चलथन ड्यूटी में, कैसे जी? अब खुश हस ना, बढ़िया बैग, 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 बैग कहा दे। बहुत खुश हूँ। मस्त दिखत हे। तो संगवारी, फाइनली हम पहुँच गए जहाँ हम लोग काम करना है वहाँ। और ये भी आ चुके हैं, ठीक है। तो चलो अब ड्यूटी में लगथन। संगवारी हो, दौड़ धूप कर करके थक गए जी मैं। सामान आथे, बहुत सारा सामान आथे। अब काम चलत हे यहाँ प्लाट में, गिट्टी, सीमेंट, पीओपी काम, पेंटर काम, हर एक चीज हैंडल करना पड़थे। कुछ भी आइस, मतलब। तो संगवारी, अभी अराउंड 1 बज चुके हैं संगवारी, काफ़ी समय हो गई है। हम ड्यूटी करके अभी रोशनी पहुँचान जात हूँ घर। काबर आज मार्केट है, अब मार्केट करहूँ कहत रही संगवारी हो, तो एला पैसा निकाल के देना है, मोला एटीएम में जाना है। और पर्स धर के तो नहीं आ रहे हूँ, तो घर जाहूँ, फिर से पर्स लाहूँ, एला पैसा निकाल के दूहूँ। तो आज कुकरी रांधहूँ का अंदर चिकन। चिकन, चिकन खाबो आज। तो चलो घर पहुँचथन जल्दी से और पैसा निकालथन, रोशनी देथन, तब फिर से आबो ड्यूटी में। वो तीर रंगत लगे रहते का? तो संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं घर। रोशनी जात हे ओदे एटीएम ला लाने बर। फाइनली संगवारी हो, पर्स लिए हन, ये चलथन जल्दी एटीएम के पास। तो संगवारी, पहली पहुंच गए हन बैंक। लो, पैसा निकालथन। हाँ? खुले हे काय? हाँ, सर जी। संगवारी, पहले पैसा निकाल के ये देख सकत हा। अब अतका से सब्जी लिही रोशनी ह पूरा हफ्ता दिन बर। तो संगवारी, फाइनली अब मैं चलता हूँ ड्यूटी में। काय ब्रश करवाबो? ठीक है, बाय बाय। चल घर चल। एक दिन पॉलिश करवा ला एकरा। यहाँ पर जूता पॉलिश करे को है मोला। ये हाँ, चल ना, तई चल। चल, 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 थोड़ा छोड़ दो। चलथन अब ड्यूटी में। संगवारी, फाइनली मैं आ गए वहाँ से, अपन ड्यूटी में फिर से लग गए हैं। और पानी गिरत संगवारी हो, पानी स्टार्ट हो गए। अब के दीपावली में शायद पानी बरसही। यहाँ पर देख सकत हो कुछ इस प्रकार से बारिश हो, जमीन गीला हो गई पूरा। 4 बज के संगवारी हो। संगवारी हो, अभी के 8 बज चुके हैं। अब 8 बजे मोर ड्यूटी ऑफ होथे, तो ड्यूटी ऑफ हो गई। अब मैं चलते हूँ घर, देख सकत हो बाइक, तो चलथन घर। अब रोशनी का का बना के रखे, खाबो तो नहा धो के। संगवारी हो, फाइनली मैं घर पहुंच गया हूँ। जैसे आए यूनिफॉर्म निकाल निकली के फेंक और नहा धो के रेडी। देख सकत हो नया टी शर्ट पहने और रोशनी मोर यूनिफॉर्म ला कांचत हे, धुलाई करत हे, ओकर सुखो दिही धुला धुली के, ओकर बाद खाना पीना करबो। खाए बर देते हैं दोनों। संगवारी हो, हो गे खाना पीना, बहुत झारे संगवारी हो, का बताओ, पेट भर गे। एला देखत चार चार में खा दिए फिर। कछु बाचा नहीं। ये दे, ये दे, ये दे। ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग मैं एंड करत हूँ। यहीं तक के सफर रहिसे आप मन बर। जन जन आदमी मन देख के आए हो यहाँ तक, तो ओकर ले धन्यवाद करत हूँ आप मन ला, जो पूरा वीडियो देखे हो। और वही के वीडियो ला, तो वीडियो लाइक करे मत जाहू और शेयर कर दो सब तरफ, और चैनल ला सब्सक्राइब भी कर दो भाई, ताकि अगले वीडियो की नोटिफिकेशन आप मन मिल जाए। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।